आप मन पराठा तो बहुत खाए हो संगवारी हो, लेकिन का आप मन घर के बने पनीर पराठा खाए हो, वो भी सेम होटल के स्वाद के साथ? त आज मैं हर उही होटल वाला पनीर पराठा के रेसिपी आप मन बर लेके आए हों, अउ साथ म आज मैं हर आप मन ला बहुत सारा टिप्स अउ ट्रिक्स बताने वाला हों कि कैसे हमन ला पराठा बर आटा गूंथना हे अउ कैसे एला बेलना हे। त जब आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करहू ना, त पहली ही बार म आप मन से एकदम परफेक्ट पराठा बन के तैयार होही, वो भी बिना फटे। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। पनीर पराठा बनाए बर सबले पहले हमन आटा सान लेबो। त मैं हर इहाँ 3 कटोरी आटा ले हव। वजन म देखहू त एहर 200 ग्राम के आसपास हे। त अब हमन एमा थोड़े से नमक डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अउ अब एमा थोर थोर पानी डाल के एकर एक मुलायम आटा गूंथ के रेडी कर लेबो। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला पानी ला एक बार म बिल्कुल भी नइ डालना हे, बल्कि जरूरत के हिसाब से थोर थोर करके डालना हे, नहीं तो आटा हर गीला हो जाही। त ये हमन आटा ला गूंथ के रेडी कर ले हन। अब लास्ट म हमन एमा थोड़े से तेल डाल के सब तरफ बढ़िया से लगा लेबो। एकर ले जब आप मन लोई के अंदर तक कतको भी मसाला भरहू ना, त आप मन के पराठा हर फटय नहीं संगवारी हो। अउ इहर पराठा बर आटा ला गूंथे के खास ट्रिक हे। त अगर आप मन ये तरीका ले आटा ला सानहू ना, त पहली ही बार म आप मन से पराठा हर एकदम परफेक्ट बन के तैयार होही। अउ फाइनली हमर आटा तो गूंथ के रेडी हे। अब हमन एला ढक के 10 मिनट सेट होए बर रख देबो। तब तक हमन पराठा बर स्टफिंग तैयार कर लेथन। त स्टफिंग बर मैं हर इहाँ ये 1 पाव पनीर ले हव। अब हमन एला घिसनी ले बढ़िया से घिस लेबो। आप मन चाहो त पनीर ला हाथ ले भी मसल सकत हो संगवारी हो, लेकिन एला घिस के पराठा म डालहू ना, त पराठा हर बढ़िया बेलत बनही। त ये हमन सब पनीर ला बढ़िया से घिस ले हन। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर पनीर ह कत्ता बढ़िया से बारीक घिस के तैयार हो हे। त अब हमन एमा मसाला डालबो। त ये स्वाद अनुसार नमक, ये 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, ये 1 चम्मच धनिया पाउडर, 1 चम्मच भूने हुए जीरा पाउडर, एला आप मन जरूर डालहू संगवारी हो, एकर ले पराठा म बहुत बढ़िया स्वाद आथे। ये 1 चम्मच अजवाइन, एला इसे हाथ ले मसल के डालबो। एहर हमर खाना ला पचाए के काम करथे, त आप मन अजवाइन या एकर जगह हींग के भी इस्तेमाल कर सकत हव। ये 1 चम्मच गरम मसाला पाउडर, अउ अब हमन एमा डाल देबो ये दू से तीन बारीक कटे हरी मिर्च। आप मन मिर्ची ला अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। ये एक मीडियम साइज के बारीक कटे प्याज, ये थोड़े से धनिया पत्ती डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। आप मन चाहो त एमा थोड़े से हल्दी पाउडर भी डाल सकत हो संगवारी हो। मैं हर पनीर पराठा ला सादा ही बनात हव, जैसे होटल के पनीर पराठा के मसाला हर एकदम सादा दिखत रहिथे ना, बिल्कुल वैसने ही आज हमन पनीर पराठा ला बनाने वाला हन। त ये हमर पराठा बर स्टफिंग बन के तैयार हे। अब हमन एकर मीडियम साइज के बॉल बना के रख लेबो। आप मन जत्ता बड़े पराठा बनात हव, वो हिसाब से एला बड़े छोटे कर सकत हव। बॉल बना के रखे ले पराठा बनाए म आसानी होथे संगवारी हो। त ये हमन सब मिश्रण के बॉल बना के रख ले हन। अब हमन आटा ला देख लेथन। त आटा ला रखे 10 मिनट हो चुके हे। त अब हमन एला 1 से 2 मिनट अउ बढ़िया से मसल लेबो, जेकर ले आटा ह बढ़िया से चिकना हो जाए। आप मन आटा ला जत्ता ज्यादा मसलहू ना, आप मन के पराठा हर ओत्ते मुलायम अउ फूले फूले बनही संगवारी हो। त ये देखव, पराठा बर आटा गूंथ के बिल्कुल रेडी हे। अउ हमन ला पराठा बर बिल्कुल अइसने ही आटा ला गूंथ के रेडी करना हे। ना तो एकदम कड़ा होना चाहिए अउ ना ही बहुत ज्यादा ढीला, एकदम मीडियम आटा गूंथ के तैयार करना हे संगवारी हो। त अब हमन पराठा बनाए के विधि शुरू करथन। त पराठा ला बेले बर हमन ला ये थोड़े से सूखा आटा ले लेना हे। अउ अब हमन एक लोई लेके ओला बढ़िया से गोल कर लेबो। हमन ला लोई ला जो मिश्रण वाला बॉल बनाए हन, ओकर ले थोड़े से बड़े लेना हे, ताकि स्टफिंग ह बढ़िया से भरा जाए। त ये देखो संगवारी हो, हमर लोई ह बढ़िया से गोल हो चुके हे। अब हमन एला इसे अंगूठा ले दबा दबा के कटोरी कस बना लेबो। त ये देखो अइसे। अब हमन एक ठो मिश्रण वाला बॉल लेके ओला एकर अंदर बढ़िया से दबा दबा के भर लेबो। एक दू बार जब आप मन एला बना के देखो ना संगवारी हो, त बहुत जल्दी आप मन पराठा बनाए ला सीख जाहो। त ये देखो संगवारी हो, हमन मिश्रण ला बढ़िया से भर ले हन। अब एला सब तरफ ले एक साथ इकट्ठा करके बंद कर लेबो। अउ ये जो एक्स्ट्रा आटा हे, ओला निकाल के अलग कर लेबो। त त ये देखो, पराठा के लोई बन के तैयार हे। अब हमन एला सूखा आटा म डाल के सब तरफ ला हल्का हल्का दबा देबो। एकर ले जो पनीर के मिश्रण हे, ओहर सब तरफ बढ़िया से फैल जाही। अउ अब हमन ला एकर साइड ले हल्का हाथ ले बेलत जाना हे संगवारी हो। एमा बीच म बिल्कुल भी प्रेशर नइ डालना हे, नइ तो पराठा हर फट जाही। त हमन ला ये बात के खास ध्यान रखना हे। आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करहू न संगवारी हो, त सब चीज ला आप मन बहुत ही आसान तरीका ले सीख सकत हव। वैसे आप मन एला अपन हिसाब से पतला या फिर मोटा बेल सकत हव। त ये लो संगवारी हो, हमर पराठा हर बेल के बिल्कुल रेडी हे। अउ आप मन देख सकत हव, हमर पराठा हर बिल्कुल भी नइ फटे हे, एकदम होटल जैसे बड़े पराठा बने हे ना। त अब हमन बाकी के पराठा मन ला भी सेम विधि ले बेल के तैयार कर लेबो। त ये हमन सब पराठा ला बेल के रेडी कर ले हन। अब हमन चलथन एला सेके के प्रोसेस म। त इहाँ मैं हर तवा ला बढ़िया से गरम कर ले हव। अब हमन रोटी ला तवा म डाल के एला एक साइड ले बढ़िया से सेकाए देबो। ओकर बाद हमन रोटी ला पलटबो। त जब एक साइड ह हल्का सा सेका जाही, ओकर बाद हमन एला पलट के दूसरा साइड ला भी हल्का सा सेक लेबो। जब आप मन दोनों साइड ले सेकाए के बाद रोटी म घी या तेल लगाहू ना, त पके के बाद पराठा हर कच्चा कच्चा नइ दिखही। अउ ई हर पराठा ला सेके के खास ट्रिक हे संगवारी हो, नइ तो बहुत झन मन पराठा ला सेकाए के पहिली ओमा घी या तेल लगा देथे, जेकर ले पराठा हर पके के बाद भी एकदम कच्चा कच्चा दिखथे। त ऐसे गलती आप मन ला बिल्कुल भी नइ करना हे संगवारी हो। अउ जब दोनों साइड ह बढ़िया से सेका जाही, ओकर बाद हमन एमा पलट के बढ़िया से घी या तेल लगा लेबो। आप मन घी के जगह तेल के भी इस्तेमाल कर सकत हव। अउ अब दूसरा साइड म भी बढ़िया से घी लगा लेबो। अउ आप मन देख सकत हव संगवारी हो, हमर पराठा हर कत्ता बढ़िया से फूलत हे। पराठा ला सेकत समय गैस के आंच ला हमन ला मीडियम रखना हे, अउ हमन ला एला दोनों साइड ले इसने उलट पलट के बढ़िया से लाल के होत ले सेकना हे। त ये हमर पराठा बढ़िया से सेका चुके हे, अउ अब हमन बाकी के पराठा मन ला भी अइसने सेक के रेडी कर लेबो। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम होटल स्टाइल पनीर पराठा बन के तैयार हे। एला आप मन दही, चटनी, ककरो भी संग खाहू ना, बहुत ही स्वादिष्ट लगही ए हर। त बनाओ फिर स्वादिष्ट पनीर पराठा ला, अउ बना के सबके साथ एंजॉय करा। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलो। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।